हटा आगे से। बलराम, तू कितना मेहनत करा तारा, कम से कम एगो चाय पी ला। ना चाहिए। अरे माई, ये बलराम ऐसन काहे बाड़े? काहे का हो गई? देखा ना माई, हम इतना प्यार से उनका खातिर चाय बना के ले गई नी, और वो कठोर हमरा हाथ के बनावल चाय फेंक देलन। वो कठोर ना है बेटा, वो बहुत नरम दिल के हा। वो कहा कि ओकर बचपन थोड़ा परेशानी में बितल बानू, यही कारण ऐसन हो गइल बा। लेकिन माई, बचपन तो कब के बीत गइल, अब तो जवानी आ गइल बा, और जवानी में तो हमरा लेखा खुश और चटर पटर होके के चाहिए। वो हमरा हाथ के चाय ना पियलन ना, अब हम उनका के दूध पिया के दिखाए। हम ऐसे खाली माई के हाथ से खाइला बस। माई तो बाहर गइल है, तहरा के खाना खियावे के हमरा के कहली। अरे छत में तो दरार पड़ गई। हाँ? अरे अरे, मुंह के कौर फेंकला से अन्न देवता के अपमान होला। अबे मैं इतना गुस्सा करे के का बात है? तू बराबर कर ला, हमरा के खिया दा। गला में कोर अटकला से ऐसे निकालल जाला? हमरा तो लागल कि कोर अटकला से तोहरा हार्ट अटैक हो गइल बा। हमार तो के इतना चिंता बा, एही से इतना घबरा गईला। शमशेर, तोहरा लोग से एगो लइका नहीं के खोजात। हमरा के 2 दिन में लइकी जिंदा और लइका मुर्दा चाहिए। किंग, रौरी दिहल मोहल्लत के भीतर काम हो जाई। लागता उ लइका है शहर खातिर नया बा, यही से तनी टाइम लागता, लेकिन कोनो बात ना, वो कहीं भी होई बहुत जल्दी वो सार्क के पता चल जाई। अरे का भइल, काहे चिल्लाता रू?